एकदम थकासी लग गे रे। बहुत थकासी लग गे कका। बस तोरे कोन गाँव हे? ए? हाँ? लूली। एक का लूली, लूली। बे, बने पढ़ ना। पढ़न तो दे कका। हाँ। लूली कसा गा? लूली कसा हे? हाँ। इहिचे मांगबो रे। वाह, ये कोई गाँव के नाम हे का? लूली कसा। त किसे होगे त? एकर गाँव के नाम लूली कसा काबर पड़े हे कका? हाँ, एकर नाम अइसे पड़िस रे। हाँ। एक झन लुलवी रहे। लुलवी? हाँ। अउ गाँव के निंगटी में उही में बइठे रहे बिचारी ह। अच्छा। त एक झन मरठिया ह साइकिल में बर्तन धर के आए। हाँ, हाँ, हाँ। बेचे बर रे। हाँ, हाँ। अउ देखे ओला तहन पूछे, "लुली कसा? लुली कसा?" मतलब? मतलब वो मराठी में पूछे रे, "लुली कइसे हस?" कहिके। अच्छा, कइसे हस कहिके पूछे? हाँ। अरे। हाँ, गाँव वाले मन ह देखिन, देखिन, ओखर मन के दिमाग खराब होगे। हाँ। एक दिन धरिन मरठिया ला, अउ वो लुली संग में ओखर बिहाव कर दिन। वो बिहाव कर दिस गा? हाँ। तहाने? तहाने अब गाँव वाले मन पूछे। हाँ। मरठिया ला। कइसे गा? ओला बोले, हाँ। "लुली कसा? लुली कसा?" मतलब? मतलब का हे, लुली कइसे हे कहिके? तब ले गाँव के नाम लुली कसा होगे रे। वाह। अइसे फेंकई फेंकत हस नी कका, तोला ना गाँव वाला मन अइसने बोलत सुनही नहीं। हाँ। अइसे मरई मारही, अइसे मरई मारही, तो तोर तबीयत खुश हो जाही। हम तो मजाक करत रहेन रे। मतलब, I am joking। Joking. तोला गाँव वाला मन कस के ठोकही। हाँ?